हेलो फ्रेंड्स, बिहार की रसोई में रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। आज हम रउआ लोग के साथ शेयर करम बिहार के बहुत ही फेमस लट्ठों के रेसिपी। गुड़ के तो लट्ठों हम लोग हमेशा बनाईला, लेकिन चीनी में जो लट्ठों बनेला वो बहुत ही टेस्टी बन करके तैयार होला। चलिए एक रेसिपी हम शेयर करतानी रउआ लोग के साथ। चीनी के लट्ठों बनावेला 1 कटोरी के करीब हम मैदा ले ले बानी। हमें मोइन ला रिफ़ाइन तेल के डाल दे। हम रिफ़ाइन तेल तकरीबन इतना डाले के बाद ताकि मुट्ठी बनला से अच्छा से बना जाए। तेल के हम अच्छा से इस तरीक़ा से मिला ले। हम देखिए मुट्ठी कितना अच्छा से बन गई बा। मोइन डालला के बाद थोड़ा थोड़ा पानी डाल करके आटा के तैयार कर ले। हम आटा बहुत ही मुलायम तैयार करे के बाद ताकि लट्ठों एकदम खसखस भसर भसर बन करके तैयार हुई। आटा हम अच्छा से एकरा मीस ले। हम मिसला के बाद एकदम मुलायम आटा तैयार कर ले। हम 10 से 15 मिनट ढक के छोड़ दे हम मुलायम होके खातिर। ओकरा बाद देखी आटा मुलायम हो चुकल बा। अब एकर हम 3 गो लोइया तैयार कर ले बानी। थोड़ा सा मोटा बेल ले हम रोटी के शेप में, बहुत पतला नहीं के बेले के, मोटा बेल ले हम। ओकरा बाद इस तरीक़ा से काट ले। हम काटला के बाद छोटा छोटा एकर लट्ठों के शेप दे देवे के बाद देखी दूसर प्लेट में रख ले। हम थोड़ा सा लंबा लंबा शेप करे के बाद जैसन कि लट्ठों के शेप होला। गुड़ वाला लट्ठों तो हमने के हमेशा बनाएला, लेकिन चीनी के लट्ठों इस दिवाली रउआ लोग ज़रूर ट्राई करी। ये बहुत ही टेस्टी बन करके तैयार होला। इस तरीक़ा से हम सब लट्ठों के तैयार करके रख ले बानी। इन्हें रिफ़ाइन तेल गैस पे चढ़ा के रख ले रहनी कढ़ाई में। तेल गर्म होला के बाद लट्ठों के डाल देले बानी। दोनों तरफ से अलट पलट करके एकरा छान के निकाल ले। हम एकरा तकरीबन थोड़ा सा गोल्डन ब्राउन करे के बाद ओकरा बाद एकरा प्लेट में निकाल ले। हम देखिए लट्ठों कितना बढ़िया बन करके तैयार होखा था। चलिए छना चुकल बा। अब एकरा प्लेट में निकाल ले बतानी। तेल अच्छा से गार करके एकर निकाल ले। हम ये बहुत ही खस्ता बन करके तैयार होला। बिहार के बहुत ही फेमस रेसिपी बा जो कि कोई भी फेस्टिवल में बनावल जाला। रउआ लोग भी इस दिवाली रेसिपी के ज़रूर ट्राई करी। देखिए कितना अच्छा से टूट जाता टे। दोसर का घानी में भी हम सब लट्ठों के छान ले रहनी। ओकरा बाद इधर दोसर कढ़ाई में चीनी के पाक बनाए। चाशनी बनावे खातिर थोड़ा सा पानी डाल देले रहनी। चीनी के एक तार के चाशनी ना बनी। इधर हम 2 कुटल इलायची छोटा वाला डाल देले बानी। ओकरा बाद एकर गाढ़ा चाशनी नइखे बनावे के, बहुत ही मतलब कि गाढ़ा चाशनी बनावे के बाद 1 तार के चाशनी से भी ज़्यादा गाढ़ा चाशनी बनावे के बाद गाढ़ा हो गईला के बाद सब लट्ठों के हम डाल दे। हम ओकरा बाद हम लगातार लट्ठों के चलावत रहम। एकरा हमरा तकरीबन इतना दिन चलावे के बाद तब जब तक ले लट्ठों अच्छा से चीनी सूख न जाए। एकरा लगातार चलावत रहे के रहेला। इस तरीक़ा से चलावत रही ताकि चीनी अच्छा से लट्ठों में घुस जाए और चीनी भी सूख जाए। बहुत ही टेस्टी लट्ठों बन करके तैयार होला। इस दिवाली पर रउआ लोग ये रेसिपी के ज़रूर ट्राई करी फ्रेंड्स। देखिए चीनी तकरीबन सूख रहल बा। एकरा लगातार चलावत रहे के पड़ेला, न तो एक जगह जम जाई, जैसे कि एक दूसरे से छूट ना पाए। लगातार चलावे से देखिए अब हम गैस के फ्लेम के भी बंद कर देले बानी। अब थोड़ा देर ठंडा होला के बाद ये एकदम सूख जाए और लट्ठों बन करके तैयार हो जाए। देखिए फ्रेंड्स लट्ठों हमार तकरीबन तैयार हो चुकल बा। देख सकेला रउआ बहुत ही टेस्टी बन करके तैयार होला फ्रेंड्स। अगर हमार रेसिपी रउआ लोग के पसंद आवता चैनल के लाइक करी, शेयर करी, सब्सक्राइब करी। बिहार की रसोई के रउआ लोग सपोर्ट करी। इस दिवाली पर ये रेसिपी के ज़रूर ट्राई करी फ्रेंड्स। देखिए लट्ठों हमार बन करके तैयार हो गल बा। ठंडा हो गईला के बाद इस तरीक़ा से हो जाला। रउआ लोग जानत होखम कि चीनी के लट्ठों कितना टेस्टी बन करके तैयार होला। मैं मोइन के मात्रा के थोड़ा अच्छा से रखम तो बहुत ही खस्ता लट्ठों बन करके तैयार है जे कि बिना दांत वाला आदमी भी खा सकेला। चलिए फ्रेंड्स मिलत तानी अपन अगला वीडियो में।